पानी हे देवत कुआं म। ओ सारा बिलवा के बिहाव माढ़ गे सुने हों। काखर? अरे ओ सुकालू के टूरा सारा चोरहा के, पता नहीं मोला कोन बिहा लिस यार। चल देवा जल्दी, बोकरा खाल जाना हे, निपोर मरही माता, सरपंच के टूरा नहीं होत रहिस त बदना बदे रहिस। हाँ चल चल। चल देवा, हो गे तैयार? हाँ हाँ हो गे। उमन कहाँ, फोन लगा ना। हाँ। हेलो। मरही माता, कतका टाइम जाहा यार, हमन तैयार हो गेन, बोकरा खाल जाबो कहिके। अब मोर बर भात मत बनाबे वो, एक दिन खा के आ हँव बकरा साग म। अरे हमन तो कब के मरही माता आ गे हन यार, बोकरा रांध के खा घलो डरेन, सिरा गे। सिरा गे? हव ले भइगे, तुमन झन आवा। ले हाँ। का हो गे? उमन तो बोकरा मार के खा तक डरिस। ए सारा मन कका देल मत बर की का? ले चल भइगे, घर म खाबो। मोर निपोर नहीं खाय घर म, बोकरा खाहूँ मतलब खाहूँ। के बजे अभी? 2 बज गे। 2 बजे हे, अंधियार म अभी 5 घंटा बचे हे। त रात तक, रात तक बोकरा खाना हे। कइसे? सब झन सो गे तइसे लगत कका। अरे आबो काबर नहीं यार, सक साढ़ू होथा तुमन हा। ए देला धरबो का? अरे वो छोटे निपोर वाला नहीं धरन, देला धरबो ये दे। ले ठीक हे, साढ़ू रखत हँव। ए दादा, अभी तक नहीं सोए कका, लुका, लुका, लुका। तैं एमे का करत हस बे? एक कन लुक लुक खेले ला आए रहेंव गा। एतका रात कन कोन खेलथे बे? ओ दे कका तक दो में लुका हे। ए कका, ए सारा मरवाही बे। डबो डटा रे।